खेपरो मां ख़बर ईंदा हलो त खेपरो में कुझु ॾींहुं अॻु पूज राम राज हिंदू लोहाणा पंचायत जा नवां उहिदेदार चूंडिया विया नए चूंडजी आयल पूजराम राज हिंदू लोहाणा पंचायत जे उहिदेदारनि मान में अवामी न्यूज़ जे सरवान अब्दुल रज़ाक राजपूत पारां आजाणु डि॒नो वियो उन मौके ते पूजराम राज हिंदू लोहाणा पंचायत जे मैनेजिंग कमेटी जे सीनियर वाइस चेयरमैन चेतनदास पवानी मैनेजिंग कमेटी जे वाइस चेयरमैन रमेश कुमार उर्फ रायकल सुखनाणी समेत नए चूंडजी आयल सदर रमेश कुमार डोराणी नायब सदर जवरलाल पेसवाणी भागचंद बचाणी वाइस चेयरमैन बाबू जैसाराम बचाणी सीनियर वाइस चेयरमैन भॻवान दास होतवाणी फनांस सेक्रेटरी लालचंद टलाणी इतलाह ऐं सोशल मीडिया सेक्रेटरी नंदलाल भगतवाणी ऐं ॿियनि अब्दुल अब्दुलर रज़ाक राजपूत अब्दुल रहीम राजपूत हरेश केबीसी पारां अजरकुन ऐं गुलनि जा हार पाराया विया

हेठि कंदी बि वई असांजी सोचुनि खे दुनिया चंड ते बि वधी पर असांखे बिरादरी जे नारनि ते जीअं सियासतदान पंहिंजे पंहिंजा हिकिड़ा यूज़ कनि इशू खे ठाहे वञे असांखे को मूं ॾिठो पियो त पोइ हिते बि वञे त उन खे टोड़ण लाइ मूं हिकिड़ो सॾु ॾिनो जंहिंमें मुंहिंजे दोस्तनि जी महिरबानी आहे काफ़ी बिरादरी मूंसां गॾु आहिनि उहे तव्हांजे साम्हूं आहिनि ऐं इन करे मूं उहो कयो आहे भॻवानु कयो आहे ऐं पंहिंजे पाण खे तमामु जेतिरी मूंखे उमेद ई कोन हुई रिस्पॉन्स जी उनखां हंड्रेड टेन परसेंट मूंखे रिस्पोंस मिलियो आहे छह बिरादरियूं अहिड़ियूं आहिनि जेको मुकमल तौरु मूं सां गॾु आहिनि मुकमल तौरु वन पर्सन पर बि ॿिए हंधि कोन्हे न त इहा असांजी वॾी कामयाबी आहे ऐं मंशूरु असांजो असां वाज़े करे चुका आहियूं त ग़रीबनि जी मेरियूं पहिरियूं मंशूरु त हिकु जहिड़ा ई चाहे अमीर हुजे अरबति हुजे या असांजी पंचायत जो हिकिड़ो गाॾो ऐं ग़रीब बेरोज़गार हुजे ॿिन्ही जी हैसियत हिकिड़ी हुजे ॿियो नंबर मंशूरु आहे इंसाफ़ु सभिनी लाइ हिकु जहिड़ो हुजे राम राज माना जेको राम जे राज में थींदो न उहो ई असां चाहियूं था उहो राज असांजो हुजे मां ग़लति आहियां हीउ राइट आहिनि मूंखे चवण लाइ धोबी जे श्री राम खे चई छॾियो त हूअ ग़लति आहीं त इहे मूंखे चई सघनि था इहो हिननि खे राइट आहे इंसाफ़ु हिकु जहिड़ो ॾियणो मेन ॻाल्हि आहे असांजे क़ौम खां पहिरीं असां लोहाणे क़ौम खां शुरू कई आहे असांजो मंशूरु इहो आहे इहो पोइ वरी ॿियनि क़ौमुनि ॾे वेंदी पोइ इहो असांजो को बि मज़हब या रंग नसुलु न आहे इहो सॼे शहर लाइ पर फ़िलहालु असां पंहिंजी क़ौम खां शुरू कई आहे बेरोज़गारनि उन्हनि खे कोशिशि वसार उन्हनि जी मदद करणु ॿारनि जो मेन आहे स्कूल खोलणु

ॿारनि खे पढ़ाइण था चाहिनि त धर्म ॾांहुं चाहे कहिड़ो बि हुजे त मज़हब

जीअं सुप्रीम कोर्ट जो जज हुजे हक़ ते फ़ैसिला करे उहो असांखे रमेश कुमार सुप्रीम कोर्ट जे जज जे हिसाब जी हैसियत जे हिसाब सां सदर मिली चुको आहे इहो असांजे जाम आहे जीअं त असीं आवामी न्यूज़ चैनल जा वॾा थोराए था आहियूं जंहिं मौक़ो फराम कयो आहे त असीं संदो पूरी कैबनेट सां गॾु अची तव्हांजे ऑफ़िस में ई सम्झो मौक़ु बयानु कयूं जीअं त असांखे राम राज पंचायत ठाहिण जो असल मक़सदु ऐं बुनियादु असां इन विधो आहे त हिते बुनियादी तौर برادری लेवल ते سب भटकियलु आहे असां सभिनी खे हिकु क़ौम करे हिकु आवाज़ करे गॾु करिणो आहे ऐं उन्हनि जी ख़िदमत करणी आहे उन खां पोइ क़ौम सां गॾु गॾु असां रंग नसल ऐं मज़हब खां हटी करे सभिनी जी ख़िदमत करणी आहे ईअं न आहे त हीअ हिंदू आहे सिख आहे ईसाई आहे मुस्लिम आहिनि न नेवर असांखे सभिनी जी, जी ख़िदमत करणी आहे सभु खां वॾो मज़हबु आहे इंसानियत जो इंसान ज़ात जी ख़िदमत करणी आहे उन लाइ असां विधो त असां जिन घरनि में हिन वक़्तु बि किथे ॾींहं जी मानी आहे किथे राति जी न आहे किथे राति जी आहे त ॾींहं जी न आहे के अहिड़ा ॿार बि आहिनि जेके स्कूल जी एजुकेशन हासिलु करण लाइ त वेठा आहिनि पर हुननि खे अहिड़ियूं सहूलियतूं मुयसरु न आहिनि जो असां जूं एजुकेशन जारी रखनि इहे असांजी क़ौम जा आभान जेके अॻिते अची असांजे क़ौम खे नसल खे बचाईंदा उन लाइ असां ई बुनियादु विधो आहे असांखे उमेदु आहे त असांजा दोस्त ऐं हीअ कैबिनेट सॼी असांजी वेठी आई असांजो भरपूर साथ ॾेई इन मशीन खे अॻिते वधाईंदासीं राम राव जो विधो आहे असां सभिनी खे हिकु जहिड़ा ई मिस करणी आहे ऐं जेका हीअ श्री राम जे वक़्तु में हो जी प्रजा खे ॻाल्हाइण ताक़त हुई माण्हू में डिफ्रेंस ख़तमु करणु केरु वॾो आहे केरु नंढो आहे केर उहो डिसिप्लिन पैदा करणु अगरि सदर आहे त उनखे बि उहा ई जो आम माण्हू खे हूंदी असां उहो माण्हू खे ताक़त ॾियूं था त असांजे में सभु हिकु बराब बि फ़र्क़ु कोन्हे कंहिंसां का ॿिया ई कोन्हे जेका बि असांखे आहे त सभिनि सां हिकु ॼणी असां हिकु ॿूटो अॼु पोखियो आहे ऐं भॻवानु कंदो त इहो अॻिते हली वधी वॾो कमु कंदो असांजो मंशूरु उहो ई आहे जेको रमेश साहिब जो मंशूरु आहे मोली साहिब जो मंशूरु आहे ऐं जेको बि असांजो मंशूरु आहे उहो साॻियो मंशूरु आहे ऐं हिन करे असां हुनजे पोयां आहियूं ऐं जेको मंशूरु बारु थींदो हुन सां कमु कंदासीं

ऐं कोशिशि कंदासीं पूरा हलूं साईं मंशूर असांजे सभिनी साथीयुनि तव्हांखे बयानु करे चुको आहिनि असीं सेठ मोहनदास जेको असांजो चेयरपर्सन आहे सदर सेठ रमेश कुमार ॾोॾाणी इन खे भॻवानु सॻ ॾे असांजी पूरी केबिनेट खे पूरी बाडी खे सुठी सोच खणी आया आहिनि इन्हनि खे

तॾहिं असीं हिकिड़े राम राज जो बुनियादु विझी सघूं था भॻवानु असांखे सघु ॾींदो असांखे तोहफ़ी ॾींदो त असीं आवाम जी ख़िदमत करियूं असीं ख़िदमत मां ख़िदमत लाइ आया आहियूं ख़िदमत कंदासीं परमात्मा सभिनी खे सघ ॾींदो ऐं जेका असांजी हिंदू पंचायत जेका ठही आहे ऐं तमामु बहितरीनु जेको रमेश लुडाणी साहिबु जेको सुठो क़दम खयों आहे ऐं सभु खां सुठी ॻाल्हि इहा आहे त जेको लुडाणी साहिबु जेको ग़रीबनि जी आवाज़ु

ऐं हुनखे तइलीम मेन ॻाल्हि इहा हॉस्पिटल खुलण वारी आहे कुझु ॾींहंनि में जेका न मुस्लमाननि जी हूंदी न हिंदुनि जी हूंदी न ईसाईनि जी हूंदी कंहिं बिरादरी कोन जनरल माना हॉस्पिटल हूंदी जेका सभिनीनि जे लाइ हूंदी ऐं इन मंशूर खे अॻिते खणी असांजे सदर जी सदारत में असीं ॾींहुं राति महिनत करे ग़रीबी अमृत खे ख़तमु करे सभु खे हिक करे खणी हलंदासीं ख़ुशी थी आहे इंदुलवाणा पंचायत बुनियादु रखियो वियो सभु खां में असांखे अमल नज़र आहे त नौजवाननि खे जेको जज़्बो ॾिनो अॻिते वधण जो ऐं हिन में नौजवाननि जी एक्टिविटी जे हवाले सां जेको आहे असांखे काफ़ी ज़िमेदारियूं सौपियूं वियूं आहिनि उन ते असीं बिल्कुलु अमल दरामद कंदासीं ऐं रामराज हिंदुणा पंहिंजा जेको आहे असांजा जेके धार्मिक फेस्टिवल आहिनि जीअं होली आहे ॾियारी आहे रक्षाबंधन आहे इन जे हवाले सां बि जेको आहे उहो प्रोग्राम तेज़ थींदा ऐं जीअं माण्हुनि में इहा जा सुजाॻी पैदा थिए तो होली छो मनाई डेयरी छो मनाई डिजिटल सोमरोपर एम पी वी सी पैनल शॉप दे रहा है सबसे अच्छी सर्विस बेहतरीन क्वालिटी के आला मैार वॉल पेपर और सीलिंग खूबसूरत डिजाइन और कलर्स में दस्ताब है हर किस्म के पी वी सी वॉल पेपर और सीलिंग लगवाने के लिए हमसे ऐसी करें हैदराबाद कासिमाबाद लतीफाबाद जाम शोरो मीरपुर खास और सिंध के मुख्तलिफ शहरों में सर्विस मौजूद है सोमरो पेपर एन पी वी सी पैनल रामबर रानझन अली सोमरो जीरो ट्रिपल थ्री थ्री सेवन जीरो टू फाइव वन सिक्स व्हाट्सएप जीरो ट्रिपल थ्री थ्री सेवन जीरो सेवन डबल एट सिक्स मजीद खबर तफसील ला विजिट कर असो वेबसाइट डब्ल्यू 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 डॉट अवी न्यूज एच डी डॉट कॉमंदा रो न्यूज एच डी